Assalamu alaikum, my dear friends. Welcome back. Today we shall study fungi-like protest. Evolutionary organism है Gymnomycota slime mold. ये दिलचस्प ॻाल्हि आहे त तव्हां वायरस ॿुधो हूंदो जेको लिविंग ऐं नॉन लिविंग ऑर्गेनिजम्स जे विच ते बॉर्डर आहे। यूलिना बि ॿुधो हूंदो जेको प्लांट भी आहे एनिमल भी आहे हुनमें ॿई जनरल कैरेक्टरिस्टिक फीचर्स आहे ऐं ही स्लाइम बोर्ड ईअं सम्झो वंडरफुल क्रिएशन आहे जंहिंमें कुछ प्लांट लाइक कैरेक्टर्स भी आहिनि कुछ एनिमल लाइक कैरेक्टर्स भी आहिनि कुछ फंजाई लाइक कैरेक्टर्स भी आहिनि पर मुकम्मल न फंजाई आहे न एनिमल आहे न ई प्लांट आहे मीन्स अ वंडरफुल क्रिएचर आहे ऐं वॾी ॻाल्हि त यूज़लेस हालांकि पूरी दुनिया में का शइ यूज़लेस न आहे हिन ते रिसर्च हले थी पई हिन वक़्त ताईं चवंदा त हिन जो को फ़ाइदो न आहे यूज़लेस को ऑर्गेनिज़म आहे जंहिंजो कोई बि हिकिड़ो कमु न आहे। अचो त उनखे पढ़ूं उहो लिविंग ऑर्गेनिज़म्स किथे रहे थो उनजी स्ट्रक्चर कहिड़ी आहे ऐं उनजी लाइफ साइकिल कहिड़ी आहे अचो त उनखे वन बाय वन एक्सप्लेन कयूं। पहिरियों फंजाई लाइक प्रोटिस्ट स्लाइम मोल्ड्स या जिम्नोमाइकोटा फंजाई लाइक आहे फंजीज़ न आहे पर उन वांगुरु आहे छो जो कुझु कैरेक्टरिस्टिक्स अहिड़ा आहिनि जेके उन सां फंजाई सां रिज़म्बल कनि था त हिन एबिलिटी माना किथे ही ग्रो करे थो क्रीपिंग ऑन डेब्रिस गंद किचिरो जिते हुजे उते ही प्रेजेंट हूंदो आहे डिकेइंग लीव्स इहे सभु सड़ियल जेके पन हुजनि उते प्रेजेंट हूंदा ऑन फॉरेस्ट फ्लोर या बेला आहे उनजो ग्राउंड ते प्रेजेंट हूंदो आहे मॉइस्ट डार्क एंड मॉइस्ट कंडीशन जेके आहिनि उहे सुटेबल आहिनि हिन जे लाइ उते ही जिम्नोमाइकोटा हूंदो ऐं सड़ियल हूंदो आहे ऐं ख़ासि करे जीअं तव्हांखे किथे किथे मॉइस्चर हुजे जाते ईअं सम्झो आलय हुजे उते तव्हांखे फिका कलर में ऐं अच्छे कलर में जीअं अनबॉइल्ड एग आहे उन स्ट्रक्चर में तव्हांखे कुझु शयूं नज़र ईंदियूं इहे छा आहिनि जिम्नोमाइकोटा आहिनि इहे स्लाइम मोल्ड्स आहिनि। हाणे इन्हनि में जेके फर्दर जनरल फीचर्स आहिनि लेग क्लोरोफिल हिननि में क्लोरोफिल कोन्हे को मीन्स ही ऑटोट्रॉफिक न आहे नो हाइफी हिनमें हाइफी भी कोन्हे को छो जो जेके फंजाई आहे न उन्हनि में हाइफी प्रेजेंस आहे जंहिंजे करे हिनखे छा था चवनि फंजाई लाइक आहे नो सेल वालेट वेजिटेटिव फेस जॾहिं हिनजी वेजिटेटिव फेस थिए थी उते सेल वाल बि कोन्हे को प्लाज्मोडियम हिकिड़ो फीडिंग स्टेज आहे जंहिंखे असां प्लाज्मोडियम था चऊं मलेरिया में भी प्लाज्मोडियम हूंदी आहे उनजी लाइफ साइकिल मच्छर मॉस्किटो ऐं ह्यूमन बीइंग में कंप्लीट थींदी आहे पर ही उहा प्लाज्मोडियम न आहे हीअं सम्झो फर्स्ट फीडिंग स्टेज ऑफ स्लाइम मोल्ड कहना चाहते हैं प्लाज्मोडियम थिक वेलेड स्पोर्स विद सेल वाल रिप्रेजेंट आहे जेके स्पोर्स आहिनि ऐं थिक वेलेड आहिनि उहे ऐं उहे इन रेजिस्ट था कनि ड्यूरिंग अनफेवरेबल कंडीशंस ऐं फ्रूटिंग बॉडी आहे स्पोरेज आहे जंहिंमें फ्रूट्स आहिनि स्पोर्स प्रेजेंट आहिनि ऐं उन्हनि जे हिकिड़े फ्रूटिंग स्पोरेज आहे असां कैप्सूल था चऊं ऐं सेप्रोफाइटिक आहिनि डेड ऑर्गेनिक मैटर मां पंहिंजो खाधो वठनि था। हाणे था चऊं उनजी लाइफ साइकिल ते त लाइफ साइकिल ऑफ जिम्नोमाइकोटा स्लाइम मोल्ड कीअं आहे हाणे हीअं सम्झो त ट्विन बॉडी आहे ऐं डिप्लॉइड आहे त ॾिसो न अप टू 1 फीट ये हिकिड़े फुट ताईं फैलियल हूंदा आहिनि जेके पुराणा वण आहिनि जिते घिम हूंदी आहे उते फैलियल हूंदा आहिनि त असां उन स्ट्रक्चर ते ऐं इमोबालाइक स्ट्रक्चर आहे ट्रू एन आहे डिप्लॉइड आहे हाणे इनखे ईअं सम्झो असां फेवरेबल कंडीशन्स रोशनी मिलंदी खिम मिलंदी त ही छा कंदो ग्रो कंदो इनटू मल्टी न्यूक्लिएटेड स्ट्रक्चर हिन में इलाही सारा न्यूक्लियर आहे
इलाही सारा न्यूक्लियाई आहिनि ऐं हिनखे न्यूट्रिशन मिले थो फेवरेबल कंडीशंस मिलनि थियूं त हिन स्ट्रक्चर में ईअं सभु थोरो इलाज थिए थो। असां इन स्ट्रक्चर खे चवंदासीं प्लाज़्मोडियम। असां हिन स्ट्रक्चर खे छा चवंदासीं प्लाज़्मोडियम। माना मास ऑफ मेनी न्यूक्लियाई। ॾिसो न हिकिड़ी मास आहे जंहिंमें इलाही सारा न्यूक्लियाई आहिनि मल्टी न्यूक्लिएटेड आहे ऐं उहो न्यूट्रिशन मिलण जे करे कंडीशंस फेवरेबल आहिनि त ही हिन स्ट्रक्चर में डेवलप थो थी वञे। ऐं इहा बि टू एंड आहे जेका प्लाज़्मोडियम आहे उहा बि टू एंड लाइफ साइकिल जे स्टेज में। हाणे हिन में कंडीशंस अनफेवरेबल थी वञनि न साज़गार आहे त पोइ इहा जेका प्लाज़्मोडियम आहे जेका एमोबॉइड स्ट्रक्चर आहे जंहिंमें मेनी न्यूक्लियाई मल्टी न्यूक्लिएटेड आहे। अनफेवरेबल कंडीशंस जे दौरान हिन में हिकिड़ी फ्रूटिंग बॉडी ॾिसो न फ्रूटिंग ई बॉल वांगुरु गोल्फ बॉल तव्हां ॾिठो हूंदो जीअं गोल्फ खेॾंदा आहिनि रांदि ॾिठो हूंदो स्पोर्ट्स एरिया में तव्हां शौक़ीन आहियो त गोल्फ गेम में ही गोल्फ बॉल वांगुरु हिकिड़ी स्ट्रक्चर फ्रूटिंग बॉडी डेवलप थी थिए। असां उनखे चवंदा आहियूं स्पोरेंजियम। ही छा आहे स्पोरेंजियम। ही स्पोरेंजिया ऐं हिनखे हिकिड़े खे छा चवंदा आहिनि कैप्सूल चयो वेंदो स्पोरेंजियम। हाणे ही टू एंड हुया अनफेवरेबल कंडीशंस थी वञे हिकिड़ी फ्रूटिंग बॉडी हिननि मां ईअं सम्झो जर्मिनेट थी उनजी हिकिड़ी डेवलपमेंट थी। असां उन फ्रूटिंग बॉडी खे छा चवंदा आहियूं स्पोरेंजियम। उन में छा आहे स्पोर्स प्रेज़ेंट आहिनि त इन में मियोसिस थींदी। इन में छा थींदी मियोसिस थींदी स्पोर्स प्रोड्यूस थींदा ऐं ही जेके स्पोर्स आहिनि इहे छा आहिनि हैप्लॉइड इन हाफ एंड नंबर्स आहिनि। हाणे हिते हिकिड़ी शइ आहे यू मस्ट रिमेंबर हिन स्पोरेंजियम मियोसिस थी स्पोर्स प्रोड्यूस थिया स्पोर्स किरिया फ्रूटिंग बॉडी ना स्पोर्स हेठि किरिया ऐं इहो स्पोर या हिन स्ट्रक्चर में फर्दर डेवलप थींदो या वरी हिन में माना हिकिड़ी यादि एमोबॉइड स्ट्रक्चर आहे एमोबा प्रोटोजोआ जेके आहिनि उन वांगुरु जेका स्ट्रक्चर आहे उन में डेवलप थींदो या वरी बायफ्लेजिलेटेड सेल्स में बायफ्लेजिलेटेड उन जे करे ॾिसो हिन में फ्लेजिला आहिनि ॿ फ्लेजिला आहिनि फ्लेजिलेटेड सेल्स आहिनि इन स्ट्रक्चर में या ही हिन एमोबॉइड या हिन खे स्वार्म सेल चवंदासीं। हाणे ही छा आहे ॾिसो न त हे स्पोर्स माइंड अथनि असां हिननि खे बि हैप्लॉइड चवंदासीं हाणे हिननि बायफ्लेजिलेट जेके इन्हनि जी फ्यूजन थींदी या हिननि जी फ्यूजन थींदी हिननि बायफ्लेजिलेटेड जेके सेल्स आहिनि या जेके स्वार्म सेल्स आहिनि इहे फ्यूज थींदी ये समझो तो फ्यूजन थींदी मेलाप थींदो त ही हिन स्ट्रक्चर में ये छा थी वई बायफ्लेजिलेटेड सेल जी फ्यूजन थी वई ऐं स्वार्म सेल जी फ्यूजन थी वई त वरी हे हिन स्ट्रक्चर में डेवलप थींदा। माना ये अर्ली ये समझो त एमोबॉइड जेका स्ट्रक्चर आहे उन में डेवलप थींदा जेका अल्टीमेटली डेवलप थींदी हिन वरी एमोबॉइड स्ट्रक्चर में ईअं हिन जी लाइफ साइकिल कंप्लीट थी वेंदी। ऐं ही दिस इज अ वंडरफुल क्रिएचर। असां कॾहिं हिन जी प्लाज़्मोडियम खे असां स्टडी कंदासीं असांखे ईअं सम्झो त एनिमल लॻंदो। असां जॾहिं हिन प्लाज़्मोडियम खे हिन एमोबॉइड स्ट्रक्चर खे असां जॾहिं स्टडी कंदासीं न त हीअ असांखे एनिमल लाइक लॻंदो। वरी जॾहिं हिन फ्रूटिंग स्टेज खे लाइफ साइकिल में असां त हीअ फंजाई लाइक लॻंदो। वरी हिन थिक वेलेस जंहिंमें सेल वॉल बि आहे स्पोर्ट्स खे असां स्टडी कंदा त हीअ प्लांट आहे माना न ही प्लांट आहे न एनिमल आहे न फंजाई आहे। हिन ते रिसर्च हले थी दिस इज रियली अ वंडरफुल क्रिएचर। असां हिनखे एक्सप्लेन कयोसीं ऐं हिन जा कुझु जनरल कैरेक्टरिस्टिक्स तव्हांखे ॿुधायासीं ऐं उहे तव्हां यादि कंदा त तव्हांखे एग्ज़ाम में बि फ़ाइदो ॾींदा। त हिते ई लेक्चर ख़तमु थियो। हिन वीडियो खे लाइक कयो कमेंट कयो शेयर कयो। थैंक यू वेरी मच।